मगधी बेला के दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करहिले और आशा करहिले कि अपने सब स्वस्थ और सुरक्षित होती। बिहार में कभी भी गिर सको है नीतीश सरकार। बिहार में लगा है कि नीतीश सरकार और उनकर सहयोगी पार्टी सब में तालमेल न बन रहे है। काहे कि जहाँ नीतीश कुमार कोरोना के कारण जो गाइडलाइन दिलथिन है ओकरा में न तो भीड़ लगावे के है, न मीटिंग करे के है, न एक जगह ढेर सा आदमी के इकट्ठा होवे के है। लेकिन उनकर मंत्री, पशुपालन मंत्री जो हथिन मुकेश सहनी, उ जे हथिन कि चुनाव पर चर्चा कर रहा हथिन, ओकरा में नहीं कुछ तो 40 से 50 आदमी से ऊपर के जमा कैले हथिन, कोई मास्क न लगैले हथिन, कोई सोशल डिस्टेंसिंग न है। तो एकरा से लगा है कि नीतीश कुमार से वो खपा हथिन, नीतीश कुमार से उनका सही से पट न रहे है। दूसर का तरफ की मांझी जी भी नीतीश कुमार के नीति से खुश न हथिन, वो भी कई बार प्रधानमंत्री के आलोचना कर चुकल हथिन। यही से लगा है कि बिहार में कहियो कुछ हो सक, कहियो नीतीश सरकार गिर सक। काहे कि नीतीश सरकार मजबूत पाया हथिन यही दोनों हथिन, मुकेश सहनी और हम। जोन दिन ये दोनों हट गए नीतीश सरकार भरभरा के गिर जाती। तो जैसन इनका दोनों के रवैया देखे से लग रहे है, तो लग रहे है कि पार्टी में तालमेल न है और कहियो नीतीश सरकार गिर सकथिन। एकरा पर अपने सबके की राय है कमेंट में जरूर बतथिन और इस चैनल के मगधी बेला के लाइक और सब्सक्राइब कर लेथिन ताकि जब भी कोई वीडियो होवे हम अपने के पास पहुंचा दी। धन्यवाद।